ਲਿਆਕਤਪੁਰ ਵਿੱਚ ਗੰਦਮ ਦੀ ਫਸਲ ਪੱਕ ਕੇ ਤਿਆਰ ਥੀ ਗਈ ਹੈ। ਕਦੀਮ ਜ਼ਮਾਨੇ ਦੀ ਰਿਵਾਇਤ ਨੂੰ ਬਰਕਰਾਰ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਅੱਜ ਵੀ ਕਈ ਕਿਸਾਨ ਹੱਥ ਦੇ ਨਾਲ ਗੰਦਮ ਦੀ ਕਟਾਈ ਕਰਦੇ ਪਏ। ਮਜ਼ੀਦ ਦੇਂਦੇ ਹੈ ਲਿਆਕਤਪੁਰ ਤੋਂ ਮਲਿਕ ਯਾਸੀਨ ਦੀ ਇਹ ਰਿਪੋर्ट जी बिल्कुल लियाकतपुर गिरदो नवाद में गंदम की फसल जी पक के तैयार थी चुकी है और बाकायदा तौर पर कटाई का अमल भी शुरू थी चुके हैं। जदीद मशीनरी होने के बावजूद भी अज भी कई किसान पुराने और रिवायती तरीके गंदम की कटाई का अमल शुरू करवा देते हैं। किसानों की तरफ आखना है कि हाथ के नाल कटाई गंदम की करना सब तो बड़ा फायदा यह है कि मजदूर तबके को एक रोजी का मौका मिलता, दूजा गंदम का जो दाना है वह ज़ाया थी बच लेंगे जी।